ਰਸ ਦੇ ਪਾਹ ਰਾਹ ਪਏ ਮੇਰੇ ਕਿਸਾਨ ਵੀਰ ਮਜ਼ਦੂਰ ਵੀਰ ਤੇ ਸਾਡੀਆਂ ਪੈਣਾ 2020 ਦੇ ਵਿੱਚ ਦਿੱਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਰਾਕੇ ਮੋਰਚਾ ਲਾਇਆ ਸੀ 13 ਮਹੀਨੇ ਦਿੱਲੀ ਸਰਕਾਰ ਦੇ ਨਾਲ ਜਦੋ ਜਹਿਜ ਕੀਤੀ ਸੀ ਮੇਰੇ ਵਰਕਰਾਂ ਨੇ ਮੈਥੋਂ ਇੱਕ ਗੱਲ ਪੁੱਛੀ ਸੀ ਪ੍ਰਧਾਨ ਜੀ ਸਰਕਾਰ ਆਖਰੀ ਹਮਲਾ ਕਿਹੜਾ ਕਰੂਗੀ ਮਖਾ ਜਦੋਂ ਸਰਕਾਰ ਦਾ ਕੋਈ ਚਾਰਾ ਦੋਈ ਨਾ ਚੱਲੇ 25000 ਬੰਦਾ ਆਰਐਸ ਦਾ ਗੁੰਡਾ ਸੈਂਟਰ ਸਰਕਾਰ ਕੋਲੇ ਐ ਆਖਰੀ ਜਾ ਕੇ ਉਥੋਂ ਸਾਡੇ ਤੇ ਹਮਲਾ ਕਰਾਉ ਛੋਡੇ ਚੇਤੇ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਉਸ ਗੁੰਡਿਆਂ ਨੇ ਜਿਹੜੇ ਸਾਥੋਂ ਮੁਰਹੇ ਸਟੇ ਲੱਗੀ ਦੀ ਸੰਭੂ ਵਾਟਰ ਤੇ ਪਨੇਰ ਦੇ ਸਟੇਜ ਦੇ ਉੱਤੇ ਆ ਕੇ ਦਿਲ ਦੇ ਹੜੇ ਕਬਜ਼ਾ ਮਤਲਬ ਖਬਰਾਂ ਕੀਤਾ ਤੇ ਸਾਡੇ ਕਿਸਾਨਾਂ ਨੇ ਮੂੰਹ ਤੋੜ ਮਾ ਜਵਾਬ ਦਿੱਤਾ ਫੇਰ ਹਮਲਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਰਾਜਸਥਾਨ ਬਾਰਡਰ ਦੇ ਉੱਤੇ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ 2000 ਨੌਜਵਾਨ ਕਹਾ ਲੰਗੇ ਜਗੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਹਮਲਾ ਕੀਤਾ ਪਰ ਲੜਨ ਵਾਲੇ ਲੋਕ ਜਿਹੜੇ ਗੁੱਡੇ ਆਗੂ ਮਗਰ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆ ਕੇ ਮਦਦ ਕੀਤੀ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮੂੰਹ ਤੋੜ ਮਾ ਜਵਾਬ ਦਿੱਤਾ ਇਰ ਕਿੱਥੇ ਲੱਗਾ ਦੇ ਜੂਪੀ ਦੇ ਵਿੱਚ ਕੱਝੇ ਸਾਡੇ ਸਿਨਿਆ ਲੀਡਰ ਕਾਇਸ ਸਾਹਿਬ ਉੱਥੇ ਲੜਾਈ ਲੜਾ ਰਹੇ ਸੀ ਮੋਰਚਾ ਲਾਏ ਜੀ ਤੇ ਬੱਚ ਗਿਮਤੀ ਉੱਤੇ ਸਰਦਾਰਾਂ ਦੀ ਕੀਤੀ ਤੇ ਉੱਥੇ ਹਮਲਾ ਕੀਤਾ ਫਿੱਟ ਕੈਸਾ ਪ੍ਰਾਪਤ ਹੋਏ ਸਾਰੇ ਭਾਰਤ ਦੇ ਲੋਕ ਦੁਬਾਰੇ ਫੇਰ ਉਸ ਮੋਰਚੇ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਕੇ ਇਹ ਸੈਕਟਰ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਕਹੇਖਾ ਵੀ ਸਾਡੇ ਮੋਰਚੇ ਨੂੰ ਤੋੜ ਦੋ ਫੁੱਟਾ ਪਾ ਦੋ ਬਿਲਕੁਲ ਨਹੀਂ ਪਾ ਸਕਦੇ ਅੱਜ ਸਾਡਾ ਸਾਥੀ ਸਾਡੇ ਮੁਕਾਬਲੇ ਦਾ ਲੀਡਰ ਮਰਨ ਵਰਤੇ ਬੈਠਾ ਮੈਂ ਐਲਾਨ ਕਰਦਾ ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਅੱਖ ਹੈ ਅਸੀਂ ਉਸ ਮੋਰਚੇ ਦੀ ਹਮਾਇਤ ਕਰਦੇ ਆ ਸਾਡੇ ਨੇਤਾ ਨੇ ਇੱਕ ਗੱਲ ਕਹੀ ਹੈ ਜੇ ਸੈਂਟਰ ਸਰਕਾਰ ਮੇਰੇ ਨਾਲ ਕੋਈ ਗੱਲ ਚਲਾ ਲੇ ਤਾਂ ਮੈਂ ਮੈਡੀਕਲ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦੂੰਗਾ ਤੇ ਸੈਂਟਰ ਸਰਕਾਰ ਹਜੇ ਗੱਲਬਾਤ ਕਰਨ ਨੂੰ ਤਿਆਰ ਨਹੀਂ ਤੇ ਜੇ ਕਦੇ ਉਹ ਗੱਲ ਚਲਾਏਗੇ ਜਦੋਂ ਸਾਡੇ ਸਾਥੀ ਦੀ ਜਾਨ ਚਲੀ ਗਈ ਕਲੇਠਾ ਸੁਣਨੂ ਵੀ ਅਸੀਂ ਕੋ ਇੱਕ ਕੋ ਥਾ ਸਾਡਾ ਦਿਲ ਇੱਕ ਹੈ ਸਾਡਾ ਮਾਲਕ ਹੈ ਆਉਣ ਵਾਲੇ ਸਮੇਂ ਜੱਤੇ ਇਕੱਠੇ ਹੋਣਾ ਹੈ ਜਿਵੇਂ ਪਹਿਲਾਂ ਸੈਂਟਰ ਸਰਕਾਰ ਦੀ ਗੋਡੀ ਲਵਾਈ ਹੈ ਦੁਬਾਰੇ ਫੇਰ ਗੋਡੀ ਲਵਾਉਣੀ ਹੈ ਮੇਰਾ ਕਹਿਣ ਦਾ ਮਤਲਬ ਆ ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਕੱਟ ਸਰਪਟ ਹਫਤੇ ਦਾ ਆਲਟੀਮੇਟਿਵ ਲੈ ਕੇ ਕੱਟ ਕੀਤਾ ਮੋਕਦੇ ਵਿੱਚ ਵੱਡੀ ਰਲੀ ਕਰ ਰਹੀਆਂ ਰੇਣੇ ਵਾਲੇ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਕਰਕੇ ਜਾਨਾ ਲੀਡਰਾਂ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਕਰਕੇ ਜਾਨੇ ਆ ਉਥੇ ਆਇਓ ਤੇ ਭਰਾਵੋ ਦੁਖਦਾਈ ਘਟਨਾ ਦੋ ਐਕਸੀਡੈਂਟ ਹੋਏ ਨੇ ਕੁੱਟ-ਕੁੱਟੋ ਘਟ ਮੇਰਾ ਕਹਿੰਦਾ ਚਾਰ-ਪੰਜ ਸਾਡੇ ਬਰਕਰਾਰ ਆਪੂ ਕਹਿੰਦੇ ਸ਼ਹੀਦ ਹੋਏ ਨੇ ਮੈਂ ਆਪਣੀ ਜਥੇਬੰਦੀ ਵੱਲੋਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸਰਦਾ ਦੇ ਬੋਲ ਤੇ ਕਰਦਾ ਵਾ ਫਤੇ ਬਣਾਉਣਾ ਵਾਇਗ੍ਰਤੀ ਦਾ ਖਾਤਸਾ ਵਾਇਗ੍ਰਤੀ ਦੀ ਫਤਈ ਧੰਨਵਾਦ ਰੂਦਸਰ ਜੀ ਮਾਨਤਾ ਹੁਣ ਬੇਨਤੀ ਹੈ सरदार जोगिंदर सिंह जी गुराहा बीके जी बीके यू गुराहा एकता उग्र आज की महापंचायत में आज की महापंचायत में एसटीएफ की तरफ से लेकर भी प्रोग्राम के अंदर का जो हरियाणा में टहाड़ा में कर रहे हैं हमारे लिए सवाल यह है कि हम खेती की रह रही मांगों के ऊपर लगातार संघर्ष कर रहे हैं लंबे समय से, से। लेकिन जब हम संघर्ष कर रहे हैं कि दिल्ली मोर्चे के बीच में रह रही मांगों को लागू करो और इन मांगों को लेकर कुछ साथी खनौरी समूह में लड़ाई लड़ रहे हैं कि दिल्ली मोर्चे की मांगे लागू करो छब्बीस नवंबर को ऑल इंडिया संयुक्त मोर्चा का तो एक बहुत एक बड़ा एक्शन हुआ है इन मांगों को लागू करने के लिए लेकिन एक करते हुए केंद्र सरकार ने बहुत चलाकी के साथ 25 नवंबर को एक ड्राफ्ट स्टेटों को भेज दिया जिसमें लिखा है कि एपीएमसी एक्ट में सुधार करो इसका मतलब है कोल्ड स्टोर और शहरों नामों को मंडी यार्ड शो करो मार्केट फीस को कट के एक परसेंट कर दो और जो जन बंड प्रणाली की स्कीम है जिसको मोदी बोल रहा था 2025 हजार पच्चीस तक लागू रहेगी सतारह लाख करोड़ रुपया इसके ऊपर तो लगता है पैसा लेकिन उसके लिए बोल दिया कि मजदूरों को हम जनतक तक प्रणाली की जगह पर नगद पैसा देंगे और वही कंटेक्ट फॉरिंग वाली बात जब इसका पूरी तरह लेखा जोखा किया तो काले कानूनों के काले कानून दो हजार इक्कीस वाले ऐसे ही ऐसे लागू हो रहे हैं प्राइवेट मीडिया सरकारी मीडिया को खा जाएगी जैसे दुनिया में एमेजोन कंपनी वॉलमार्ट कंपनी फ्लिपकार्ट कंपनी डीमा कार्ट कंपनी बढ़िया कंपनियां ने दुनिया के प्रचुर क्षेत्र को तबाह कर दिया जैसे बड़ी संतों ने छोटी संतों को तबाह कर दिया विश्व की नई आर्थिक नीतिया संसार बैंक की पॉलिसिया कमांडरी मुद्रा कोष के दबाव के ऊपर भारत सरकार के लिए हुए फैसले किसानों मजदूरों के चूल्हे को, को, को खत्म कर रहे हैं, किसानों मजदूरों को रोटी को खत्म कर रहे हैं। बड़ी लड़ाई हमारे सिर पर आ रही है बहुत सारे साथी बोलते हैं कि अभी क्या अभी क्या आप दिल्ली में मोर्चा ऐसा शुरू करेंगे जैसा तीर कानूनों में शुरू किया था ये कोई बच्चों का खेल नहीं है कि हर मोर्चे को आप दिल्ली का रूप दे देंगे दिल्ली के मोर्चे के लिए तीस साल तैयारी के लिए लगे हैं साल की तैयारी के बाद लोगों को जो बातें हमने बोली वो बोल लोगों ने हटाई हमने बोला था कि बिजली चली जाएगी प्राइवेटों के पास विद्या प्राइवेट के पास जाएगी सेहत सेवाएं भी आ जाएगी प्राइवेट के पास ये जो नीतियां आ रही है उन्नीस सौ करने वाली नई आर्थिक नीतियां जे कारपोरेट के पास चली जाएगी एक सारा पब्लिक सेक्टर उनके हाथों में चला जाएगा उनके मुनाफे में कटौती होगी और हमारे रोजगार में कटौती होगी इसी तरह उनको दे पता चला कि हमारी जमीन हमारे दस के बगैर कोई नहीं खो सकता जब हमने दिखाया कि छन्ना में कि ग्राम में एक जगह पर इन लोगों की जमीन के ऊपर मालिक से पूछा भी नहीं गया और जमीने चली गई जब हम बोलते तो बोटलों में आपको मूल मिलेगा वो भी आप लोगों ने देखा और फिर समझाया कि पब्लिक सेक्टर निजी में चला गया, आपका अनाज का भंडार भी सरकारी कारपोरेट के हथों में जा रहा है आप क्या रहोगे इसके लिए तब लोग उठे थे भाई उनके समझ में आई कि आरती भी नहीं रहेंगे मार्केट कमेटी दी रहेगी ट्रक जूनियर मिली रहेगा आज छोटा जो धन आप प्रचुर क्षेत्र का व्यापार है जे भी नहीं रहेगा जे सारे खत्म हो जाएंगे अनाज के प्रकार पुरेट का कब्जा हो जाएगा इसके लिए भी हमें तकरीबन पंजाब के अंदर नौ महीने तक का कर आंदोलन करना पड़ा तब पंजाब के लोग खड़े हुए और हरियाणा में बात लेकर हरियाणा खड़ा हुआ दिल्ली आंदोलन को एक दिल में नहीं बढ़ गया दिल्ली आंदोलन की तैयारी के लिए समय लगा है ऐसी बढ़ाने बढ़ाने के लिए, बढ़ाने के लिए लिए ऐसी मूवमेंट लोगों में जाना पड़ता है अगर दे कानूनों की लड़ाई इस ड्राफ्ट की लड़ाई को भी लड़ना है वहां लोगों को नहीं समझ में आ रहा ड्राफ्ट क्या है जब आप लेकर जाएंगे लोगों में बात जो बड़ी बात एमएसपी से कहीं बड़ी बात है जब सरकारी मंडी ना रही तो एमएसपी किसकी होगी खरीद गारंटी किसकी होगी अनाज के कब्जा किसका होगा और जमीने भी अपनाओ, जमीने भी उनके कब्जे में चली जाएगी इसलिए लड़ाई बड़ी है जहां तक सवाल है दो पंचायत हो रही है बड़ी आरती की बात प्रेस वालों को लग रही है एक पंचायत जहां हो रही है एक पंचायत बहां हो रही है दिल्ली में मोर्चे के अंदर पांच स्टेजें लगी हुई थी भाई उस समय क्यों नहीं आपने सवाल किया कि दो स्टेजें पांच स्टेजें लगी हुई है अरे पांच स्टेजें लगकर भी जीत कराए हैं अलग अलग प्रचार होते भी जीत कराए हैं अलग प्रचार होना कोई आपकी की बात नहीं है अलग स्टेज लगाना भी कोई आपकी की बात नहीं है सत्य वे कह के हमारा निशाना चेक होना चाहिए हमें मुद्दों के प्रसार करने के लिए हम एकजुट होना चाहिए और दुश्मन हमारा कारपोरेट है उस दुश्मन के साथ हम सिर जोड़ के लड़ने का अगर प्रयास करते हैं तो हम जीतेंगे साथियों मुझे अफसोस है साथियों कि हमने हमारे चार साथी जो शहीद हुए हैं हमें उनको जाना उनके परिवारों को मिलने के लिए और जो साथी जख्मी हुए हैं बरनाला में उनका पता सता लेने के लिए हमें बार-बार प्रेशर डालना है मेरा निवेदन है ਤੁਸੀਂ ਨੇ ਸਮਝਣਾ ਜੀ ਸਾਥੀਓ ਮੈਂ ਹੁਣ ਤੁਹਾਨੂੰ ਪੰਜਾਬੀ ਚ ਦੱਸਾਂ ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਕਟਿੰਗ ਹਿੱਸਾ ਇੱਥੇ ਬੈਕਅਪ ਲਾਉਦੇ ਦੇ ਵਿੱਚ ਜਦੋਂ ਮੈਂ ਬੋਲ ਕੇ ਹਟਦਾ ਅਕਸਰ ਤੁਸੀਂ ਉੱਠ ਜਾਂਦੇ ਹੋ ਵੀ ਸਾਡਾ ਪ੍ਰਧਾਨ ਤਾਂ ਬੋਲ ਗਿਆ ਹੁਣ ਕਦੇ ਵਾਸਤੇ ਬੈਠਣਾ ਤੁਸੀਂ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਨਾ ਕਰਿਓ ਤੁਸੀਂ ਉੱਠਿਓ ਨਾ ਜੇ ਤੁਸੀਂ ਉੱਠ ਗਏ ਨਾ ਮਿੱਤਰੋ ਦਾ ਆਉਂਦੀ ਮੀਟ ਵਿੱਚ ਮੇਰੇ ਛੇਤਰ ਪੈਣਗੇ ਤੇ ਮੈਨੂੰ ਇਹ ਖੜਾ ਕਰਦਗੇ ਇਸ ਕਰਕੇ ਖੜੇ ਨਾ ਹੋਇਓ ਧੰਨਵਾਦ